एक साल के बाद में अपन समधी महाराज घर आत हों, तभो कपाट लगे हे। समधी महाराज घर में हस जी? ए समधी महाराज, कोई नहीं का इखर घर में? बेटी संतोषी, देख संतोषी तो, वो। बड़ दिन म मोर बाबू कस आवाज लगत हे, मैं बाहर पार जाके देखंव मैं हा। ए लइका, संतोषी ल देखे हस का, मोर लइका ला? ए बाबू। अरे। ए ले पानी, पाँव परत हंव बाबू। ओ, खुशी रहा बेटा, कतना बेर होगे तुंहर दुआरी मैं का करी डरेंव बाबू, मैं का करी डरेंव, मैं का करी डरेंव बाबू, मैं का करी डरेंव, मैं का करी डरेंव बाबू, मैं का करी डरेंव। संतोषी। का हे बाबू? काबर रोथस बेटा? मैं अपन दुख ला काला बताहूँ बाबू? अगर दुख ला बताहूँ ना बाबू, हाँ बेटा। ए दे लोटा के पानी ला दे हों, तेला गोड़ नहीं धोबे बाबू, तुरंत चल देबे बाबू। संतोषी। का हे बाबू? आज ए घर म तोला 10 साल होगे आए, अउ दुख के बात ल कहिथस बेटी। हाँ बाबू। आज 10 साल म तोला दुख नहीं परिस संतोषी। आज मैं एक साल ले तोला देखे बिगर मोर आँखी तरस गे रिहिसे। आज 10 साल के बाद ए घर म हाँ बाबू। न कोई फोन लगाव, न आव न जाव मोर घर म। पता हे? हाँ बाबू। संतोषी बेटा। काय बाबू? तोर सास नहीं दिखे, ना हमर दमांद नहीं दिखे। हाँ बाबू। ना हमर समधी महाराज घला नहीं दिखे बेटी। संतोषी। बाबू, अइसन नाव मत ले बाबू। अरे, जब ए धरती में तैं ह जनम लेके आयस, त पंडित महाराज ह तोर नाम ला संतोषी रखिस, बड़ा सुग्घर नाव रखिस। हाँ। आज उही नाव ला ए अभागा बाप लेवत आत हे, अउ उही नाव ला तोर संग संगवारी मन घला लेथे बेटी। हाँ बाबू। अउ आज जब मैं ह तोला संतोषी नाव लेके पुकारत हों, तैं कहिथस, "अइसन नाव ला झन ले बाबू," कहिके। हाँ बाबू, मत ले बाबू। त मैं का नाव लेके पुकारंव बेटा तोला? अइसे बाबू, मोर सास मन ना मोर दूसर नाम रखे हे बाबू। अइसे? हाँ बाबू। त तोर का नाव रखे हे बेटा? मैं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू। आज ले ना, उही नाव लेके महूँ तोला पुकारहूँ। संतोषी नहीं कहूँ। जेने तोर सास अउ जेने तोर ससुर मन कहत होही, हाँ बाबू। उही नाव लेके महूँ पुकारहूँ। अइसे थोड़ा बाबू। बता तो बेटा, तोला का नाम से पुकारथे? अगर वो नाम ला बताहूँ तोर हिरदय ले लिही बाबू। अरे, ये में हिरदय के का बात हे? जब महतारी समान तोर सास ह वो नाव लेके पुकारत होही, जिंदगी भर साथ निभाने वाला तोर जीवन साथी ह वो नाव लेके पुकारत होही, आज बाप से बढ़ के तोर ससुर ह वो नाव लेके पुकारत होही। मैं तो अपन गांव, अपन छोटे घर में रहने वाला, का वो नाव ला ले बर इनकार करहूं? आज ले मैं वो प्यारा नाव ला लेके पुकारहूं। मैं सुनना चाहत हूं बेटा। अइसे बाबू। तोर कतका सुग्घर नाव रखे हे वो। ले सुन बाबू, मोला मोर सास मन मोला पूरा बांध के नहीं, अइसे नहीं हो सके संतोषी, अइसे नहीं हो सके। ये तैं का नाव बताथस बेटा? जेन माँ बाप 9 महीना ले अपन ओदरा म बोहे रहिथे, जेन लइका ला जाने न पहिचाने रिश्ता में जोड़ के ओला दूसर के हाथ लगा देथे, तैं कहिथस मोला बांझ कहिथे, कहिथस। मोर करा ओतका क्षमता नहीं हे बेटी, जेन ए नाव ला मैं नहीं ले सकंव। अउ तो का ए धरती में जनम ले कोनो महतारी ह, कोनो बाप ह ओ नाव लेके नहीं पुकार सके अपन बेटी ला, कोई बांझ नहीं कहि सके बेटा। हाँ बाबू, मोला तो तरिया लगे न नंदिया लगे बाबू, हर हमेशा बाबू बांझ बांझ कहिके चिल्लाथे बाबू। आज लकड़ी कठवा के होतिस बाबू, ए आज तुरंत जर बर के राख हो जतिस बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी। हाँ बाबू। का होइस? आज तोर गोद म एक झन लइका नहीं हे, तेखर कारण आज तोला हाँ बाबू। कुआं बउली नदिया नारा में आज तोला बांझ अउ रखी कहि के तोर सास ह जगह जगह ताना बोली ठोसरा देवत हे ना, तभो तोला सुने लगही। 10 साल तो का, पूरा जनम जनम तक सुने लगही। एक बात बताओं बेटा। का बात हे बाबू? ये घर काखर हे? मोर ए बाबू। जिंदगी भर ये घर ह तोर ए। हाँ बाबू। ये घर ले तैं हा मरे निकल गे, पर मोर दुआरी में कहूँ भाग के झन आबे। अइसे बाबू? हाँ, आज तैं कहि देस बाबू, बाप के वचन ल निभाए बर तैयार हंव बाबू। लेकिन एक बात बताओं बेटा, मैं तोला लेगे ला, 2-4 दिन बर मैं लेगहूँ अपन घर। का होही ओकर बाद में पहुँचाए ला आ जाहूँ। हाँ बाबू। हमर समधी महाराज नहीं, तोर सास कहाँ बोला? ओ ह ना दुकान गे हे बाबू, आतेच होही हमर ससुर ह। मैं ह ओखर करा चर्चा करहूँ तोर बारे में, फेर दू चार दिन बर लेग जहूँ बेटा। का होही बाबू? चल संगवारी, अरे बहू ला बता रहे मैं खाना बना के रखबे, अइसे कहिके खाना बना डरे होही, अउ देखत होही। चल जाँव मैं घर डहर। अरे जोहार ले समधी महाराज, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। मैं तोरे इंतजार करत रहेंव। कतेक बेर के पहुँचे हो भाई? अइसे तइसे आधा घंटा हो गे। अउ सब बढ़िया? सब बढ़िया। बहुत दिन के बाद आए समधी महाराज। हाँ, खेती खार के मारे टाइम नइ मिलत अरे कइसे करबे, अभी उस समय छे वइसने। तुमन काबर नाराज हो भाई, मोर घर आन जाव। हमन काबर नाराज होबो समधी महाराज? न दमांद लइका वाला नइ जाय मोर घर। अभी कइसे करबे, अभी सब खेती बाड़ी काम चलत हवे, निंदई कोड़ई। समधी जी, ओए। आपसे निवेदन हे हाथ जोड़ के। अरे का चीज बर हाथ जोड़थो भाई, हाथ जोड़े के जरूरत नइ हे। मैं अपन बेटी ल दू चार दिन बर लेगहूँ कहिके आए हँव। अच्छा, संतोषी बेटी ला? बस। वो तो बेटी कहा चाहे बेटा, मोर संतोषी तो हे। वो तो एके झन हवे समधी महाराज, लेकिन एक ठन बात हे समधी महाराज, तैं लेगहूँ अइसे कहिके बात ला बोल देस मोर करन। मैं एक एक चीज में तोर से 10 अंगरी के बिनय करत हँव समधी महाराज। तैं आज लेगहूँ कहत हस, मोर घर में जादा नहीं, दुए तीन दिन के काम हवे। दू तीन दिन में मोर घर के काम ह करगस पूरा छटा जही। ओखर बाद चौथइया दिन में तैं अपन बेटी भर ला का, तोर बेटी के साथ में तोर दमांद ला मैं भेजहूँ समधी महाराज। आज नइ भेजत हे कहिके नाराज भर मत होबे समधी महाराज। नहीं, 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 एमे नाराज वाले का बात हे समधी जी? जब मैं अपन बेटी ला अउ तुमन ला तुंहर दर्शन पाए बर एक एक साल ले तरसे हँव, हाँ। दू दिन अउ तरस जहूँ। वो सही बात हे समधी महाराज। कोई बात नहीं समधी जी, तैं कहत हस, फेर बीच में मोर बेटी भर ह का जाही, नहीं जाय। मोर घर मोर दमांद अमरायल जाही। अमरायल जाही। दू दिन के रहइया मोर घर चार दिन ला चार दिन रही समधी महाराज। मोर घर अउ अच्छा लगही। हाँ। कोई बात नहीं समधी जी। महाराज, गजब दिन में आज मोर घर में, घर में रहिते हँव, मैं जात हँव दुकान, शक्कर अउ चाय पत्ती लेके लात हँव, ओकर बाद दूनों समधी बइठ के पीबो। जल्दी आबे। मैं जल्दी जात हँव। जल्दी आबे। जल्दी। हाँ? बाबू, हाँ बेटा। मैं सामान मन ला सबो पैक कर रहे हँव, चल जाबो। कहाँ जाबे बेटा? तुंहर घर बाबू। संतोषी। काय हे बाबू? आज मैं तोला नइ लेग सकँव बेटी। काबर बाबू? तैं तो अभी कहत रहिस ना बेटी, तोला लेगे बर आए हँव अइसे कहिके। हाँ बेटी, लेकिन भाई अभी बताओ बेटा। बताबे तभे तो बाबू। हमर समधी महाराज किहिस। हाँ बाबू। तोर ससुर जी हे, मैं ओला कहेंव दू दिन बर अपन बेटी लेगहूँ समधी महाराज, भेज देतेस अइसे कहिके, त कहिथे अभी दुए दिन के मोर खेती खार के काम बुता सकला जाही समधी महाराज, ओखर बाद तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े ल जाही किहिस, मोर बोलती बंद हो गे। हाँ बाबू। काबर बताओ बेटा? काय बाबू? अरे एक तो तोर सास ह तोला ताना बोली ठोसरा देवत रहिथे। हाँ। आज कहूँ लेग जहूँ जिद करके समधी महाराज करन, जब तैं वापस आबे तोर खून पी जाही तोर सास ह। एखर सेती बोझा नइ करना चाहत हँव बेटा। का होइस? एक बात बता बेटा। का बात हे बाबू? मैं खाली जात हँव, लेकिन तैं ये मत सोचबे मोर बाप आज दुच्छा जात हे, आज संग में जाए रहितेंव, अइसे मत सोचबे। काबर? हाँ बाबू। दुए दिन के बात हे, हमर दमांद संग तैं आ जाबे बेटा। हाँ बाबू। मैं जाहूँ संतोषी, अब नइ रहूँ। अइसे बाबू? हाँ बेटा। अउ ना? पाँव परत हँव बाबू। खुशी रह। ए घर ले तैं मरे निकलबे, तोर अर्थी भले निकले, तोर लाश भले निकले संतोषी, लेकिन नइ भेजही तब भी से तैं मोर दुआरी भाग के नइ आना हे तोला। हाँ बाबू। ठीक हे बेटा। हाँ बाबू। चल बेटा, मैं जात हँव। हाँ बाबू। ए दीदी। का हे बहिनी? हमर घर कोन आय रिहिसे? बाबूजी आय रिहिसे। बाबूजी आय रिहिस त मोला नइ देखाते दीदी। देख तो बहिनी, मैं तोला देखा के का करतेंव? तोला हमर सास का किहिसे, ओ महकथे, ओ बस्साथे, ओखर तीर म मत जाबे अइसे किहिस ना, ओखर वजह से ना मैं तोला नइ बुलाय हँव बहिनी। देख दीदी। हाँ। अब मैं ओखर बात मानतेंव ना, त तोर तीर म नइ आतेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आय रिहिसे? मोला लेगे बर आय रिहिसे। त तोला लेगे बर आय रिहिस त चल नइ दे रहते दीदी। मैं तो जाए बर तैयार रहेंव बहिनी, लेकिन हमर ससुर का कहि दिस कि तोर बेटी भर ला लेके का करबे समधी। चार दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही अइसे किहिस ना, ताहले मैं हा रुक गेंव। ले नइ गेस त का होगे दीदी, हमन ए घर ला ना एकदम सुंदर से चलाबो। हाँ बहिनी, तेही मेर रह ना, मैं पानी जात हँव। ते पानी बर जात हस दीदी? हाँ। अब ए घर म कमाए बर मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हँव। देख तो बहिनी मत जा, अतका सुग्घर तोर चेहरा दिखत हे ना, तेने घाम म ना पूरा काला भी हो जाही। ते चेहरा के बात करत हस दीदी, ए चेहरा त ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अब अतना सुंदर कपड़ा पहिरे हस ना बहिनी, तो पानी लाबे त पूरा गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा रहूँ धो लेहूँ। त जाबे चे? हाँ। हले जा त। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन। तहीं मेर बइठे रबे बहिनी, मैं ना तोर बर सुंदर असन खाना बना के रखत हंव बहिनी। हाँ। हाँ।